तू अपना धर्म बदल दे, कम से कम मेरी आंख्यां के सामने तो रहेगा। और रो करके समझाने लगती है अपने लाल को, किस तरह से कहती है, आइए इस रागनी में कैसे बताएं। मुसलमान हो जा रे बेटा, हुक्म मान ले मेरा। इतने जीऊं, इतने छेड़ के बूझूंगी तेरा, हो इतने बूझूंगी तेरा। ओ मुसलमान हो जा रे बेटा, हुक्म मान ले मेरा। इतने जीऊं, इतने छेड़ के बूझूंगी तेरा, ओ इतने बूझूंगी तेरा। अरे दो हंसां की असल हंसणी बगड़ फिरे है गागण। कल से भोजन ना खाया है दुखियारी बैरागण। ओ है दुखियारी बैरागण। अरे ओस पराई ना चाहते वो तेरे रे मेल की नागण। और तू जी ग्याते फेर खिलेंगे वोही सावन फागण। ओ बिते वोही सावन फागण। फिर लक्ष्मी बाई रह रे सुहागण रे ब्याही मान के सेहरा। इतने जीऊं, इतने से दिन बेटे। बालम बीर बेहोणी आई ब्याहली गोदी खाली बाबा जी की धूणी। ओ बाबा जी की धूणी। अरे ऊपर जागत नीचे आवे सब महल अटारी सूनी। अरे आ गई जान बिचाले में यहाँ खून मांग रहे खूनी। ओ यहाँ खून मांग रहे खूनी। वो मुश्किल मिले रे माणस की। हकीकत न्यू कहने लग गया है कि माता, तैने एक शेर को जन्म दिया है, कायर को जन्म नहीं दिया है। मैं इस धर्म के कारण आज इन काजियों ने फांसी पे लटकाया हूं। एक छोटी सी गलती, गलती मेरी नहीं थी, गलती उन काजियों की थी। प्रेमी साथियों, माता कहने लगती है कि बेटे, अगर परमात्मा के न्याय होगा तो हमारा जरूर फैसला इस अदालत में नहीं हुआ तो उस परम पिता परमात्मा के होगा। किस तरह से, कैसे कहा भला? ये बताओ। बेटा, सब बेटे। इंसाफ चुकेगा धर्मराज के नारे जा। मैं इकली ना जीणा चाहती, चाह रही सारी परेजा। ओ दिखे जा रही सारी परेजा। वो ही खुदा और वो ही राम है, दोनों का एक दर्जा। मुसलमान हो जा रे लाडले, इसमें के तेरा हर्जा। ओ, इसमें के तेरा हर्जा। फांसी लगी ते बेटा मरी जा, फांसी लगी ते बेटा मरी जा। अपने ख्याल में कवि ने लिखा है कि सबसे बड़ा गुरु का दर्जा होता है इस दुनिया में मेहरबानों। अगर गुरु का साथ हो जाए तो नैया पार हो जाती है। कैसे हमारे पीरू पीर जी ने क्या लिखा भला? परमात्मा हमारी पुकार जरूर सुनेगा। किस प्रकार से, कैसे बताएगा? सतगुरु की सेवा से मिल जा, सांस में सांस गुरु का चमत्कार हृदय में है तो सब प्रकाश गुरु का, ओ है सब प्रकाश गुरु का। ओ बेड़ा पार करना चाहवे ते कर विश्वास गुरु।